ए, जादू वाले। हाँ, जादू वाले। वाह भाई। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर भाई फोन में बात करत हे। अब गांव वाला छोड़ के एकदम शहर वाला लुक में हे। अब वही कट मारही मोर भाई हा। हेलो। हाँ, सुनो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के न्यू ब्लॉग में। बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ और हमन जाथन बिलासपुर भागवत में। और अभी नाइट कार्यक्रम करके आथन हमन ह पिटोरा से, पिटोरा हसदा से। और हमन अभी आवर रेलवे स्टेशन में, यहीं से सीधा घर नहीं गए, सीधा हमन जाथन बिलासपुर। तो वहाँ का सीन देखाबो ना, पर आप मन बने रहा। देख सकत हो अभी भाई मन ओती ये कटवाल के हवय, गोविंद भाई ह, अउ एदे सोनू भाई खड़े हे, अउ वो अब गे हवय ओदे टिकट पूछे बर एदे, अर्गन ला धर के अपन, अउ भाई मन सामान रखे दे, अउ एदे हमन पहुंच गए रेलवे स्टेशन अलकरहा। सबके सब, मोर भाई भी उंघासी मरत हवय। बहुत तकलीफ में बेचारा, अभी नहीं बता सकन। देख ना कैसे दिखत, रात तक जागे हो। मोर दिवाकर भाई भी देख सकत हो कैसे जागे, कैसे। तो अब गोविंद ला नहीं देखाऊँ, वो चल दे। तो बने रहा संगवारी आज के वीडियो में। अरे वो देख सकत हो, हमन के ट्रेन जस्ट है, तब बिच्चे पूछे हैं। तो हमन के ट्रेन, अबे कहाँ रे? ऑटो में तो दिखत नहीं है रे दिवाकर। हमन के ट्रेन जस्ट आने च वाला संगवारी हो, 5 नंबर प्लेटफॉर्म में। तो हमन जल्दी जल्दी है, जल्दी जल्दी मानो एकदम झकाझक। तो अभी रेलवे स्टेशन में आ गए थे, देख सकत हो भाई मन हो, दन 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 आज सामान धर के। तो चलो संगवारी, फिर से फिर बने रहो, फिर मिलथन आप मन ला आप सीधा प्लेटफॉर्म में, ठीक है। काय रात कन के जागेन तो हमन ला बहुत अच्छा नहीं लगत है, तो बने रहो आज की वीडियो में। तो देख सकत हो हमारा ट्रेन आ गए, ये दे आइच गए, अब बैठबो ना हमन ह। अब बहुत ज़्यादा भीड़ है रेलवे स्टेशन ला, देख सकत हो। ये दे। जय श्री राम। या, अब बोल। जय श्री राम, राधे राधे, हम जात हन भागवत। ये संगवारी हो, हमार ट्रेन आ गए। इमे जाबो। ठीक है, अब मोर दिवाकर भाई देख सकत हो, ये दे। ताबड़तोड़, अउ ये मोर गोविंद भाई है। हाँ। जात हन हमन बिलासपुर एकदम ताबड़तोड़ टाइप से। तो चलो संगवारी हो, सीन कुछ ऐसा है, बने रहा। ये बतावत हे, ये मोर वाला ट्रेन दे वाला हरे कहात हे, एला गिफ्ट हम दे रहिस हवय, ये मोर भाई है। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर भाई फोन में बात करत हे। अब गांव वाला छोड़ के एकदम शहर वाला लुक में है। अब वही कट मारही मोर भाई हा। हेलो। हाँ, सुनो ना, मैं अभी रेलवे स्टेशन पहुंच गया रायपुर का। आप बस मन हम लोग का गाड़ी आने वाला है, उसके बाद ना हम लोग बिलासपुर के लिए निकलेंगे। देख सकते हो आप लोग। तो ठीक है, ठीक है, वीडियो कॉल कर रहा हूँ, टेंशन मत देख सकते हो आप लोग। हाँ, देखो। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, हमन अभी ट्रेन अंदर चढ़ के हन। देख सकते हो भीड़ ला। ज़्यादा भीड़ नहीं है, बिच्चे चघे हन। ये वहाँ से निकले ना आधा घंटा होइस संगवारी हो, मोर भाई के नींद पर गे, काबर के 2 दिन हो गए, 2 दिन हो गए सुते नहीं है, तो फिर दिवाकर भाई सूत गया। सोनू मोबाइल लेकर तो मोर भाई वहाँ खड़े चापलू है, मैं भी बैठे हूँ। तो हमन देखत हन अभी खेल। और इधर जादू वाले। हाँ, जादू वाले। वाह भाई। वाह, वाह, वाह। वाह भैया, वाह। संगवारी हो, हमन पहुंच गए बिलासपुर और हमर गंगा बहिनी हमन ला तिल्दा मिले रहिस हे। हमन पांचों के पांचों पांच पांडव आगे हन तांडव मचाए बर ग्राम बिलासपुर। अउ कतना भीड़ हे, देख सीढ़िया, देख सकत हो, ताबड़तोड़ यहाँ के। अरे बाप रे, इतना भीड़। बहुत ज्यादा। संगवारी हो, बहुत भीड़ हे। बोल। संगवारी हो, जय जोहार। हमन ह जात हन बिलासपुर, चिंगराज पारा। चिंगराज पारा। भागवत। हमन चार पांडव हन, ये बजरंग। पंडवाइन हे, पंडवाइन के दे। तो बहुत ज्यादा भीड़ हे। अरे हो, मिलबोन, बने रहा वीडियो में, बाकी देखत रहू। देखे दिखा देथों। तो संगवारी हो, हमन उतरत हन ऑनलाइन वाला सीढ़ी ले, काबर के गोड़ हाथ दिखाई दे, ये लो मत हो, गिर जबो। तो संगवारी हो, हमन के गोड़ हाथ पिरा गे, त हमन देख सकत हो, लरहा टाइप से उतरत हन। बहुत ज्यादा भीड़ हे। दिल्ली, अभी दिल्ली पहुंचे हैं। हाय गाइस, हाय, पहुंच गए भाई। हाय, हाय, हाय। जय श्री राम। तो हमन के सबको वेट करत देख सकत हो, हमर भाई। बहुत मजा आथे सब। ज्यादा। तो चलो, बने रहा वीडियो में। आज चलता है, भूख लगत हे भाई, नाश्ता वास्ता करबो, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। इस देख सकते हो यहाँ के प्लेटफॉर्म नंबर, वो काउंटर हे, दो हो बिलासपुर के। ठीक है, बहुत ज़्यादा भीड़ है और यात्री मन घलो और अंदर पार घलो है। और ये पार के नज़ारा कुछ ऐसे, भाई मन सामान ले रखत, पता नहीं का टैक्सी वैक्सी कुछ करे प्लान में है। ठीक है, और ये भी आप मन देख ही सकते हो। संगवारी हो, हमन के ऑटो बुक कर रहे हैं, अब जाथन हमन देखत हे। तो चलो मिलते हैं अब वहाँ जाके, नहाबो वहाबो, ऊपर लग सोते भी नहीं, सब कोई बैठे, अब मैं भी बैठा था। ठीक है, तो बन रहा वीडियो में, आज के व्लॉग का है सीन हुआ रहे हुए, तो बना जाए, तो बन रहा वीडियो। लेकिन आदमी बीमार पूरे अरे हाथ हटा छोटू, दर्पण से हाथ हटा। अबे वीडियो बना, हटा। वाह। अच्छा, तहीं चलाथस का भाई? अच्छा, बात कर। ओ संगवारी हो, देख सकत हो क्या जबरदस्त मोर सोनू भाई चलावत ऑटो ला। चल निकाल के चल, वो तरफ पहुंचे तो बने रहा वीडियो में। हमन पहुंच गए, सामान भी रखा नहीं है। और देख ना, मैं बैक कैमरा दिखाता हूँ बढ़िया से। देख रहे हैं अंदर ऐसे कुछ हवय जी, अच्छा से पता नहीं, पता नहीं। अब अंदर चलबो ना अभी, सब सामान ला धरे छे। चलो, अब महाराज मन हवय, चलो चलथन अंदर। संगवारी हो, देख सकत हो हमन, हाँ, ये हरे हमन के रूम। ऐसे कुछ हवय एती रूम म। पहली बार आत हूँ अभी महूँ फर्स्ट। तो हम तुरंत नहा पी के लकर धकर अलवा जलवा जैसे भी है नहा हन अभी, और फिर खाना खा ला रेडी हो गए। दूसरा घर में जे बाजू में मंच हे ते जगह, तो देखबे दिखात हूँ आप मन। तो संगवारी हो, हमन अलवा जलवा नहा खा के, नहा के मतलब खाए लागे, देख सकत हो। ए मेर बनाथे ये खाना दाना, चावल। पेपर ला दो ना, पेपर, पेपर, पेपर। हाँ, चावल। हाँ। ठीक है, तो फिर खाए के बाद मिलता है। हमारी आज के खाना हमार निकल के बन गे का, खबड़ी खबड़ा मन ला देख लिया कैसे खाथे, लकर धकर जब वो खाए नहीं है तैसे। तो ये तो मैं खाऊँ। तो संगवारी चलो मिलते हैं खाना खाए के बाद, मंच में जाबोन फिर। संगवारी हो, खाना खा के आन, फिर हमन 2 घंटा सो गए रहेन। अउ अच्छे से नींद नहीं भरे, आँखी मन ओवल करे लगत हे तात तात। अब बस तैयार हो गए मंच जाए बर। अभी बज गए 5:30 हो गए, तो फिर बस हमन मंच जाबो ना, मंच ला आप मन ला दिखाथन। अब आज फिर शुरुआत है, तो फिर आज के व्लॉग देखू कैसे तेल बताहू। अभी मस्त देखथन आज के साउंड सिस्टम कैसे लगे हे, का हे, कैसे, तेला आप मन ला दिखाबो साउंड सिस्टम ला, तो बने रहा वीडियो में। तो मोर भाई भी ऑफिस से आ गए। संगवारी हो, आज के मंच कुछ ऐसे साउंड सिस्टम, आज कुछ नहीं लगे महाराज, महाराज जी एक जय माँ परमेश्वरी। ए हरे परमेश्वरी माता। तो संगवारी हो, जैसे कि देख सकते हो, हमन पहुंच गए। अब आज मैं साउंड सिस्टम अभी पता नहीं है, मतलब तो फिर दूसरा चेंज करी करके बोले, ठीक है, तो देख सकते हो। माइक बंद कर दो ना। चलो, अब बैठथन, फिर पता चल जाही। तो देख सकत हो तुमन मोला कैसे दिखत हो। साउंड के बारे में बोलो, मतलब बैठ गया नहीं, सही बता दे। साउंड है तो बोलना का बैठ गया करके बताना, बैठ गया नहीं बोलना। दुकालू यादव जी के साउंड है, वगैरह ऑपरेट। तो संगवारी हो, देख सकते हो, जैसे कि हमन मंच में बैठ चुके हैं, मोर भाई मन बैठ गए सब। ये मोर बहिनी घलो आगे, देख सकते हो, ये दे, सब के सब, सब। अब देखते हैं ना, साउंड मन भी थोड़ा से कम लगे, तो फिर अब साउंड आही कि नहीं पता नहीं, दिखाए के कोशिश जरूर करबो ना। मोर दिवाकर भाई देख सकते हो, बहुत खुश है, तुन्नक तुन्नक करत है। जय हो बाबा, जय।